आकाशवाणी। खबरां विजय बजाज कोला। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अमृत भारत स्टेशन योजना दे तैह्त वीडियो कांफ्रेंस दे राहें 508 रेलवे स्टेशनें दे परतियै विकास आह्ली परियोजना दा नींह पत्थर रक्खेआ। इ'नें रेलवे स्टेशनें च जम्मू तवी, उधमपुर ते बडगाम रेलवे स्टेशन बी शामल न। केंद्री गृह ते सहकारिता मंत्री अमित शाह होरें पुणे च सहकारी समिति दे केंद्री रजिस्ट्रार दफ्तरै दे डिजिटल पोर्टल गी शुरू करोआया ऐ। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होरें आखेआ ऐ जे कुड़ियें दी शिक्षा च निवेश करने कन्नै मुल्खै दी तरक्की दी बत्त पद्धरी होंदी ऐ। राश्ट्री सुरक्षा सलाहकार अजीत डोभाल होरें आखेआ ऐ जे गल्लबात ते कूटनीति दा जरिया गै पक्के ते रमानदारी आह्ले हल दा इक्कला रस्ता होंदा ऐ। ते भारत ते वैस्ट इंडीज बश्कार जारी 20-20 ओवरें आह्ले पंज अंतर्राश्ट्री टी20 क्रिकेट मैचें दी मौजूदा श्रृंखला दा दूआ मैच अज्ज रातीं गुयाना च खेड्डेआ जाग। खबरां तफसील कन्नै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अज्ज अमृत भारत स्टेशन योजना दे तैह्त वीडियो कांफ्रेंस दे राहें 27 राज्यें दे 508 रेलवे स्टेशनें दे परतियै विकास आह्ली परियोजना दा नींह पत्थर रक्खेआ। इ'नें स्टेशनें दे परतियै विकास उप्पर लगभग 25,000 करोड़ रपें दी लागत औग। प्रधानमंत्री होरें आखेआ ऐ जे हर इक अमृत स्टेशन शैह्रें दी आधुनिक आसें तांगें ते कन्नै प्राचीन धरोहरें दा प्रतीक होग। उ'नें आखेआ ऐ जे अमृत भारत रेलवे स्टेशन दे तैह्त लगभग 1300 बड्डे रेलवे स्टेशनें दा विकास कीता जाना ऐ। इंदे चा 508 अमृत भारत रेलवे स्टेशनें दे परतियै विकास आह्ला कम्म अज्जै थमां शुरू होआ करदा ऐ। एह्दे कन्नै रेल ढांचे च इक बड्डी तब्दीली आई जाग। प्रधानमंत्री होरें आखेआ ऐ जे हून ब'रे 2014 दे मकाबले च रेलवे लेई बजट सरबंधी मदाद पंज गुणा बधाइयै 2,40,000 करोड़ रपेऽ करी दित्ती गेई ऐ। एह् रेलवे दे इतिहास च विकास दा इक नमां ध्याऽ ऐ, जेह्दे कन्नै मुल्खै दे आम बसनीकें गी लाह् थ्होग। श्री मोदी होरें आखेआ जे आलमी सतह उप्पर भारत दी विश्वसनीयता बधी ऐ ते भारत दे प्रति दुनिया दे नजरिये च सकारात्मक तब्दीली आई ऐ। प्रधानमंत्री होरें इब्बी आखेआ जे सरकार उत्तर पूर्वी राज्यें च रेल नेटवर्क दे विस्तार गी मती तरजीह् देआ करदी ऐ ते रेलवे दे कम्में जिआं पटड़ियें दे दोहरीकरण ते नमें रस्तें दे निर्माण दा कम्म तेजिया कन्नै चला करदा ऐ। उ'नें आखेआ जे विपक्ष नै विकास कम्में दी कदें सराह्ना नेईं कीती ऐ, गल्ल भामें नमें संसद भवन दी होऐ, स्टैचू ऑफ यूनिटी दी होऐ जां कर्तव्य पथ दे निर्माण दी गल्ल होऐ। श्री मोदी होरें आखेआ जे नकारात्मक राजनीति थमां उप्पर उट्ठने दी लोड़ ऐ, कीजे मुल्ख सकारात्मक राजनीति दे मिशन बक्खी अगड़ा बधा करदा ऐ। इस मौके पर रेल मंत्री अश्विनी वैष्णव होरें आखेआ ऐ जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें पिछले 9 ब'रें च रेलवे गी बड़ी मती तरजीह् दित्ती ऐ। उ'नें आखेआ जे परतियै विकास आह्ली इस परियोजना तैह्त नमें रेलवे स्टेशनें पर आलमी सतह दियां स्हूलतां उपलब्ध होङन। वैष्णव होरें आखेआ जे पिछले 9 ब'रें च बड़ा मता विकास होआ ऐ, जेह्ड़ा भारत दे विकास लेई प्रधानमंत्री हुंदे नजरिये मुजब ऐ। परतियै विकास आह्ली योजना तैह्त ताले गेदे रेलवे स्टेशनें च उत्तर प्रदेश दे 55, राजस्थान दे 55, बिहार दे 49, महाराष्ट्र दे 44, पच्छम बंगाल दे 37, मध्य प्रदेश दे 34, असम दे 32 ते ओडिशा दे 25 स्टेशन शामल न। केंद्र शासित प्रदेश जम्मू कश्मीर दे लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें अज्ज कश्मीर घाटी दे बडगाम आह्ले रेलवे स्टेशन पर आयोजित अमृत भारत स्टेशन योजना दे शुभारंभ आह्ले समारोह च शिरकत कीती। इस मौके पर सिन्हा होरें जम्मू तवी, उधमपुर ते बडगाम रेलवे स्टेशनें गी योजना च शामल करने लेई प्रधानमंत्री हुंदा आभार जताया। उ'नें आखेआ जे जम्मू कश्मीर च रेलवे स्टेशनें दे परतियै विकास कन्नै संपर्क बधने करी लोकें दी यात्रा होर सखल्ली बनोग। जम्मू कश्मीर च चला करदी रेल परियोजनाएं ते रेलवे दे खेतर च होआ करदे व्यापक बदलावें पर उ'नें आखेआ जे इस माली ब'रे दी अखीरै तगर कश्मीर कन्याकुमारी ते देशै दे सब्भनें म्हत्तवपूर्ण कारोबारी केंद्रें कन्नै जुड़ी जाग। जम्मू तवी रेलवे स्टेशन गी जम्मू शैह्रा दे ऐतिहासिक रघुनाथ मंदरै दे लौह्के सरूप दे तौरा पर विकसित कीता जाग। एह् गल्ल प्रधानमंत्री होरें अमृत भारत स्टेशन योजना तैह्त 508 रेलवे स्टेशनें दे नमें सिरेआ विकास सरबंधी परियोजना दी शुरुआत करदे मौके आखी। मुल्खै दे 27 राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें च 508 रेलवे स्टेशन इस परियोजना तैह्त शामल न, जिंदे च जम्मू कश्मीर दे त्रै रेलवे स्टेशनें दे नांऽ बी हैन। इस परियोजना राहें लोकें गी रेलवे स्टेशनें पर भलेआं अज्जै कल्लै दियां स्हूलतां हासल होङन। परियोजना तैह्त जम्मू तवी रेलवे स्टेशन दे विकास पर 960 करोड़ रपेऽ, उधमपुर स्टेशन पर 309 करोड़ रपेऽ ते बडगाम रेलवे स्टेशन पर 260 करोड़ रपें दी रकम खर्च कीती जाग। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे आसेआ जम्मू कश्मीर दे त्रै रेलवे स्टेशनें गी अमृत भारत स्टेशन स्कीम तैह्त आह्नने ते उनेंगी एह्दे तैह्त विकसित करने आह्ली घोशणा दा लोकें सोआगत कीता ऐ ते एह्दे प्रति अपना आभार बी जताया ऐ। इनें रेलवे स्टेशनें गी भलेआं अज्जै कल्लै दिएं स्हूलतें कन्नै लैस बनाया जाग। केंद्री राज्यमंत्री डाक्टर जितेंद्र सिंह, जेह्ड़े उधमपुर लोकसभा हलके थमां सांसद बी हैन, होरें इस कार्यक्रम गी उधमपुर रेलवे स्टेशन पर अधिकारिएं दे कन्नै दिक्खेआ ऐ। एह् खबरां तुस आकाशवाणी परा सुना'रदे ओ। केंद्री गृह ते सहकारिता मंत्री अमित शाह होरें अज्ज पुणे च सहकारी समितिएं दे केंद्री रजिस्ट्रार दफ्तरै दा डिजिटल पोर्टल शुरू करोआया। दफ्तरै दे कम्मकाज गी पूरी चाल्ली कंप्यूटर कन्नै करने दा मुक्ख मकसद समिति दे कम्मकाज च कागजें दे इस्तेमाल गी पूरी चाल्ली बंद करना ते बपार च सखाल, डिजिटल संचार ते पारदर्शी प्रक्रिया यकीनी बनाना ऐ। इस पोर्टल कन्नै दरखास्तें ते होर दूइयां सरबंधत सेवां उपलब्ध करोआने पर समेंबद्ध तरीके कन्नै कार्रवाई कीती जाई सकोग। एह्दे अलावा वीडियो कांफ्रेंसिंग राहें अपना पक्ख रक्खेआ जाई सकोग ते पंजीकरण सरबंधी प्रमाण पत्र बी जारी कीते जाने ते इलैक्ट्रानिक संचार दे प्रावधान बी एह्दे च शामल होङन। महाराष्ट्र दे मुक्खमंत्री एकनाथ शिंदे, उपमुक्खमंत्री देवेंद्र फडणवीस ते अजीत पवार, केंद्री सहकारिता राज्यमंत्री बी एल वर्मा ते महाराष्ट्र दे सहकारिता मंत्री दिलीप वालसे पाटिल बी इस कार्यक्रम च मौजूद हे। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होरें आखेआ ऐ जे कुड़ियें दी शिक्षा च निवेश करने कन्नै राष्ट्र दी तरक्की दी बत्त पद्धरी होंदी ऐ, कीजे ओह् अर्थबवस्था ते समाज च समग्र रूप कन्नै इक सकारात्मक ते म्हत्तवपूर्ण योगदान दिंदियां न। अज्ज मद्रास यूनिवर्सिटी दे 165वें दीक्षांत समारोह च उनें शिक्षा दे राहें मर्दें ते महिलाएं दी बरोबरी ते बालिका सशक्तिकरण गी बढ़ावा देने च मद्रास यूनिवर्सिटी दे जतनें दी सराहना कीती। राष्ट्रपति होरें संगम साहित्य दी समृद्ध परंपरा दी चर्चा कीती ते आखेआ जे तिरुकुरल दा नजरिया सदियें थमां राष्ट्र गी बत्त दस्सने आह्ला रेहा ऐ। उनें आखेआ जे मद्रास यूनिवर्सिटी च लगभग 1,85,000 विद्यार्थी शिक्षा हासल करा'रदे न, जिंदे चा 50 प्रतिशत थमां मतियां कुड़ियां न ते सुन्ने दे तगमे हासल करने आह्ले 105 विद्यार्थियें चा 70 प्रतिशत विजेता कुड़ियां गै न। राष्ट्रपति होरें आखेआ जे मद्रास यूनिवर्सिटी मुल्खै दी सब्भनें शा परानी यूनिवर्सिटियें चा इक ऐ ते इन्नै ज्ञान दे प्रसार, समाजी बदलाव ते तरक्की च बड़ी म्हत्तवै आह्ली भूमिका निभाई ऐ। उनें इस गल्लै पर गर्व जताया जे केईं साबका राष्ट्रपति ते मन्नी परमन्नी दियां हस्तियां इस्सै यूनिवर्सिटी कन्नै जुड़ी दियां रेहियां न। राष्ट्रपति होरें सुब्रमण्यम भारती हुंदा जिक्र करदे होई पारंपरिक ज्ञान ते आधुनिक विज्ञान दौनें दे मेल दे म्हत्तव बारै बी चर्चा कीती। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर कल नमीं दिल्ली दे प्रगति मैदान च स्थित भारत मंडपम च आयोजित नौमें राश्ट्री हत्थखड्डी दिवस आह्ले समारोह च शामल होङन। कार्यक्रम दे दौरान श्री मोदी होर भारती कपड़ें ते शिल्प कोश दे ई-पोर्टल दा उद्घाटन बी करङन। एह् राश्ट्री फैशन उद्योग संस्थान, एनआईएफटी आसेआ विकसित कपड़ा ते शिल्प कला दा इक केंद्र ऐ। इस कार्यक्रम च 3000 दस्तकार ते शिल्पकार, खादी बुनकर ते एमएसएमई खेतर दे कारीगर ते सरबंधत धड़े हिस्सा लैङन। इस कार्यक्रम च मुल्ख भरै दे हत्थखड्डी समूह, एनआईएफटी कैंपस, बुनकर सेवा केंद्र, भारती हत्थखड्डी प्रौद्योगिकी संस्थान दे कैंपस ते बक्ख-बक्ख राज्यें दे हत्थखड्डी विभाग बी शामल होङन। सरकारै राश्ट्री हत्थखड्डी दिवस गी मनाने दी शुरुआत 7 अगस्त 2015 थमां कीती दी ऐ। हत्थखड्डी दिवस मनाने लेई इस तरीक दी ताल खास तौरा पर स्वदेशी आंदोलन दी तरीक पर कीती गेई, जेह्दी शुरुआत 7 अगस्त 1905 गी होई ही। रजौरी जिले दे ख्वास इलाके च सुरक्षा बलें ते आतंकवादियें बश्कार कल्लै थमां जारी टाकरा अज्ज दूए ध्याड़े बी जारी रेहा, जेह्दे च इक आतंकवादी मारेआ गेआ ऐ। इस दौरान सुरक्षा बलें इक एके रफल, पंज मैगजीनां, चार हत्थ गोले, इक झोला ते पाकिस्तान दे मार्के आह्ले कपड़े बी बरामद कीते न। फौज पासेआ जारी इक बयानै च दस्सेआ गेआ जे थ्होई दी टकोह्दी खुफिया जानकारी दी बिनाह उप्पर भारती फौज दी राश्ट्री राइफल्स ते जम्मू कश्मीर पुलस ने इक सांझा अभियान कल रम्भ कीता हा। अधिकारियें दस्सेआ जे जंगली ते मुश्कल इलाके गी ध्याना च रखदे होई राश्ट्री राइफल्स दियें बाद्धू टुकड़ियें गी तैनात कीता गेआ। एह्दे अलावा भारती वायु सेना दे हेलीकाप्टरें राहें विशेष बलें गी बी आह्नेआ गेआ। फौज ने दस्सेआ जे तपाशी अभियान च रातीं बी कम्म करने आह्ले ड्रोन ते अज्जै कल्लै दी किस्मै दे ज्हाजें सनै खोजी कुत्तें दी मदाद बी लैती जा करदी ऐ। भारती फौज ते जम्मू कश्मीर पुलस दे सोहगे जवानें टंगधार सैक्टर च कब्जा रेखा दे पारै थमां कीती गेदी घुसपैठ दी इक कोश्ट गी नाकाम करदे होई अज्ज इक आतंकवादी गी मारी मुकाया। पुलसा दे इक प्रवक्ता ने जानकारी दित्ती ऐ जे ओह्दे कोला हथ्यार ते गोली बरूद सनै होर दूआ एतराजजोग समेयान बी बरामद कीता गेआ ऐ। तुपाई अभियान अजें जारी ऐ ते इस सरबंधै च होर ब्यौरे गी बलगेआ जा करदा ऐ। राश्ट्री जांच एजेंसी, एनआईए ने राश्ट्र बरोधी गतिविधियें च कथित तौरा पर शामल रौह्ने पर पॉपुलर फ्रंट ऑफ इंडिया दे खलाफ अपनी कार्रवाई तेज करी दित्ती ऐ। एनआईए ने युवाएं गी कट्टर बनाने कन्नै जुड़े दे मामले च कल बिहार दे पूर्वी चंपारण जिले थमां इक होर आरोपी शाहिद रजा गी गिरफ्तार कीता। एह्दे कन्नै गै इस मामले च हुनै तगर कुल 16 लोकें गी गिरफ्तार करी लैता गेआ ऐ। रजा दे घरै थमां किश थेहार ते गोली बरूद बरामद कीते गे न। एनआईए दी जांच थमां इब्बी पता लग्गा ऐ जे पॉपुलर फ्रंट ऑफ इंडिया दे सदस्य राष्ट्र बरोधी गतिविधियें च मुलव्वस हे। एह् खबरां तुस आकाशवाणी परा सुना'रदे ओ। राश्ट्री सुरक्षा सलाहकार अजीत डोभाल होरें आखेआ ऐ जे रूस ते यूक्रेन बश्कार जारी जंग गी खत्म करने ते आलमी सतह उप्पर रमानदारी ते स्थिरता गी बढ़ावा देने लेई भारत नै दौनें मुल्खें दे आला नेतृत्व कन्नै लगातार राबता बनाए दा ऐ। सऊदी अरब दे समुंदरी कंढे आह्ले शैह्र जेद्दा च आयोजित यूक्रेन शांति वार्ता च डोभाल होरें मौजूदा संघर्ष करी दुनिया भरै सामनै बने दे हालात बारै चर्चा कीती। उनें आखेआ जे भारत नै रूस ते यूक्रेन बश्कार तनोतनी शुरू होने थमां लेइयै हुनै तगर दौनें मुल्खें कन्नै गल्लबात बरोबर जारी रक्खी दी ऐ। उनें आखेआ जे भारत गल्लबात ते कूटनीति गी गै स्थाई रमानदारी दा इकमात्र रस्ता मनदा ऐ। डोभाल होरें आखेआ जे भारत लेई यूक्रेन संकट दे रमानदारी आह्ले ढंगै सिर हल थमां मती खुशी ते संदोख दी गल्ल होर कोई नेईं होई सकदी। उनें आखेआ जे भारत इस संघर्ष दे व्यापक ते स्थाई हल दा ख्वाहिशमंद ऐ। यूक्रेन शांति वार्ता दा मुक्ख मकसद यूक्रेन ते रूस मझाटै जारी जंग दा इक ऐसा हल कड्ढना ऐ जेह्ड़ा सब्भनें सरबंधत धड़ें गी मंजूर होऐ। भारत नै श्रीलंका गी विशिष्ट डिजिटल पंछान परियोजना लेई 45 करोड़ रपें दी आर्थिक मदाद दित्ती ऐ। श्रीलंका च भारत दे हाई कमिशनर गोपाल बागले होरें टेक्नोलाजी राज्य मंत्री कनक हेरात होरें गी राष्ट्रपति सचिवालय च एह्दा चैक सौंपेआ। एह्दे कन्नै श्रीलंका दे डिजिटीकरण कार्यक्रम दी कामयाब अमलावरी च बड़ा सैह्योग मिलने दी मेद ऐ। श्रीलंका दी विशिष्ट पंछान परियोजना दा मकसद देशै दे प्रशासनिक ढांचे च तब्दीली आह्न्नियै नागरिकें लेई बेहतर सेवाएं दी दस्तयाबी यकीनी बनाना ऐ। जापान दे प्रधानमंत्री फूमियो किशिदा होरें दुनिया दे पैह्ले एटमी हमले दी 78मीं ब'रेगंढ पर अज्ज जापान दे हिरोशिमा च आयोजित इक कार्यक्रम च किश चिरै लेई मौन रक्खेआ। किशिदा होरें आखेआ जे जंग च एटमी हमले करी पीड़ित इकमात्र राष्ट्र जापान परमाणु थेहारें शा मुक्त दुनिया दे प्रति अपने जतनें गी अग्गें बी बरोबर जारी रक्खोग। दूए विश्व युद्ध दे दौरान 6 अगस्त सन 1945 गी अमरीका ने इक एटम बंब जापान दे हिरोशिमा शैह्रा पर सुट्टेआ हा, जेह्दे च तकरीबन 1,40,000 लोकें दी मौत होई गेई ही। 6 अगस्त गी दुनिया भरै दे लोक परमाणु जंग दे असर गी चेता करदे होई रमानदारी ते थेहारें शा मुक्त वैश्विक एकता दा आह्वान करदे न। पाकिस्तान दे दक्खनी सिंध प्रांतै च अज्ज होए दे रेल हादसे च घट्टोघट्ट 20 लोक मारे गे न ते 60 कोला मते लोक जख्मी होए न। मकामी खबरें मुजब, कराची थमां एबटाबाद जा'रदी हजारा एक्सप्रेस दे अट्ठ डब्बे सखारा स्टेशन दे नेड़े पटरी थमां हेठ उतरी गे। भारत ते वेस्ट इंडीज बश्कार जारी 20-20 ओवरें आह्ले पंज अंतर्राश्ट्री टी20 क्रिकेट मैचें दी मौजूदा श्रृंखला दा दूआ मैच अज्ज रातीं गुयाना च खेड्डेआ जाग। हार्दिक पंड्या भारती टीम दी कप्तानी करङन। एह्दे शा पैह्ले होए दे पैह्ले टी20 मैचै च वेस्ट इंडीज नै भारत गी 4 रन्सें कन्नै हराई दित्ता हा। एह्दे शा पैह्ले खेड्डी गेदी इक ध्याड़े आह्ले त्रै अंतर्राश्ट्री क्रिकेट मैचें दी श्रृंखला भारत नै 2-1 कन्नै ते द'ऊं टैस्ट मैचें दी श्रृंखला 1-0 कन्नै जित्ती लैती ही। चीन दे चेंगडू च चला'रदी 31मीं वर्ल्ड यूनिवर्सिटी गेम्स च भारत सुन्ने दे 11, चांदी दे 5 ते कैंह् दे 10 तगमे हासल करियै कुल 26 तगमें कन्नै चौथी थाह्रै पर ऐ। द'ऊं-द'ऊं ब'रें मगरा होने आह्ले एह् आयोजन कोविड करी ब'रे 2021 च नेईं होई सकेआ हा। इस ब'रे एह् प्रतियोगिता 28 जुलाई थमां शुरू होई दी ऐ ते एह् औंदे मंगलवार यानी 8 अगस्त तगर चलोग। प्रतियोगिता च भारती खडारी तीरंदाजी, एथलेटिक्स, तलवारबाजी, जूडो, निशानेबाजी, तैराकी, टेबल टेनिस, ताइक्वांडो, टेनिस ते वालीबाल जनेह् मुकाबलें च हिस्सा लै करदे न। सिडनी च खेड्डी जा'रदी आस्ट्रेलिया ओपन बैडमिंटन च भारत दे मन्ने परमन्ने दे खडारी एच एस प्रणय खिताबी मुकाबले च चीन दे वेंग हेंग थमां हारी गे न। अखीरै च खास-खास खबरां इक बारी फ्ही। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अमृत भारत स्टेशन योजना दे तैह्त वीडियो कांफ्रेंस दे राहें 508 रेलवे स्टेशनें दे परतियै विकास आह्ली परियोजना दा नींह पत्थर रक्खेआ ऐ। इ'नें रेलवे स्टेशनें च जम्मू तवी, उधमपुर ते बडगाम रेलवे स्टेशन बी शामल न। केंद्री गृह ते सहकारिता मंत्री अमित शाह होरें पुणे च सहकारी समिति दे केंद्री रजिस्ट्रार दफ्तरा दे डिजिटल पोर्टल गी शुरू करोआया ऐ। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होरें आखेआ जे कुड़ियें दी शिक्षा च निवेश करने कन्नै मुल्खै दी तरक्की दी बत्त पद्धरी होंदी ऐ। राष्ट्री सुरक्षा सलाहकार अजीत डोभाल होरें आखेआ ऐ जे गल्लबात ते कूटनीति दा जरिए गै पक्के ते रमानदारी आह्ले हल दा इक्कला रस्ता होंदा ऐ। ते भारत ते वेस्ट इंडीज बश्कार जारी 20-20 ओवरें आह्ले पंज अंतर्राश्ट्री टी20 क्रिकेट मैचें दी मौजूदा श्रृंखला दा दूआ मैच अज्ज रातीं गुयाना च खेड्डेआ जाग। खबरें दे इस बुलेटन च बस इन्ना गै।